डाक्तर बेसरे विघ्नहर्ता श्री गणेश पाखरे औषध और अन्यान्य उपकरण धरी छिड़ा होइछंती मूषक महाराज। एपटे हातरे स्टेथोस्कोप धरी असुस्थ मूषकर चिकित्सा करुछंती विघ्न विनाशक। तेबे सबुठारु रोचक कथा हेउछि सेठारे लेखा जाइथिबा एही सुंदर वार्ता, डॉक्टर इज गॉड, अर्थात डाक्तर ही भगवान। एही नियारा पूजा मंडप बनाई चर्चारे कोरापुट जिला लक्ष्मीपुर युवगोष्ठी। एही पूजा माध्यमरे सेमाने वार्ता देइछंती जे डाक्तर हेउछंती चलंती भगवान, तेणु तांको उपरे अत्याचार न करिबाकू सेमाने एपरी नियारा सचेतनता वार्ता देइछंती। एहासह वर्तमान कलिकतार डाक्तरी छात्री दुष्कर्म और हत्या मामला पई सारा देश लज्जित, तेणु एपरी घटनार पुनरावृत्ति न करिबा पई सेमाने प्रार्थना करिछंती। पूजा करबाटा कारण होउछि जे एटा कि डॉक्टर गोटे भगवान समान, तांको आमे सब इज्जत देबा। तो आमे यूथ को मेसेज देबा चाहूथुलु कि डॉक्टर इज बोले डॉक्टर इज द गॉड, माने आमे से लेखबा कारण होउछि डॉक्टर इज भगवान। तो आमे तांको रेस्पेक्ट देबा दरकार कि आमे जेंति एबे देखुछु कोलकाता रे जो स्टोरी हेछि, तो एई जिंसटा को जगह भी न हेबा दरकार। आ राती रे जिबे डॉक्टर को कहउथबे एंती सेंती एटा सेटा दुनिया कथा कहउछन। तो मु आपण मान को हाथ जोड़ी कहउछि कि डॉक्टर मान को केबे भी एंती को नै, काली सकाळे जदि तुम मां या बापा जदि तुमको कोन हैला तो डॉक्टर ही ठीक करबो, तमे निजे ठीक करबो नै। तो सेति पई डॉक्टर मान को इज्जत दियो, मु तुमको हाथ जोड़ी मागुची दिक अनुरोध। न्यू मेडिकल कॉलोनी रो पिला माने सबु आमे डिस्कशन कोलु, बसलु, गोटे मीटिंग कोलु। आ देखो एमती समाज रे तो ए सब जिंस चालीची। आ डॉक्टर भगवान गोटे तांको आमे काहे कि भगवान रूप रे तांको टिके देखाइबा, लोक को यूथ को भलो मेसेज गोटे देबा बोली डिस्कशन कोलु। मृत्यु मुखरे पड़िथिबा व्यक्तिंग पाखरे देवदूत होई छिड़ा हुअंती डाक्तर। सेवा शुश्रूषा करी सेमाने रोगी को भलो करिबाकू चेष्टा करंती, तेणु तांको उपरे अत्याचार निहाती निंदार विषय। एहा छड़ा एबे सारा देश रे डाक्तर मानक सुरक्षा को नै प्रश्न उठिछि, तेणु युवगोष्ठी एही नियारा पदक्षेप को समस्ते प्रशंसा करिछंती। मेडिकल कॉलोनी लक्ष्मीपुर रे जो प्रकार नुआ थीम रे गोटे इनोवेटिव आइडिया करिछंती, देखला परे माने बहुत निजको गर्व भी लागुची। आ पिला को भी बहुत साधुवाद मु देबा चाहूँगी जे समाज को गोटे मेसेज देबा चाहूँ जे जो डाक्तर ऊपर आक्रमण सब बेले ही चलजी, सेतिपति माने दी पटू ठीक रे रहथुवा दरकार। आउ एते माने मेडिकल रे आसिकी गंडगोल करबा, सब प्रकार डाक्टर को बाड़ेबा तो भलो माने सेटा मेसेज दोछन जे एटा भलो नाही बोली। आउ पिला भी जो करिसंती हमर बेसिकली आरजीकर हॉस्पिटल रे जेंती जा सिचुएशन हैला तो समस्त जानी छंती। गोटे लेडी डॉक्टर जदि हमरो मेडिकल रे सुरक्षित नताले से कोड सुरक्षित। चलित गणेश पूजारे राज्यर विभिन्न स्थान रे अनेक थीम रो मूर्ति होईछि, हेले आदिवासी अधुषित कोरापुट रो युवगोष्ठी एही नियारा प्रयास निश्चिंत भावे बेस प्रशंसनीय। जयपुर टी गौरी शंकर रिपोर्ट, ओटीवी।